الرحمن الرحيم قل إن كنتم تحبون الله فاتبعوني يحببكم الله ويغفر لكم ذنوبكم والله غفور رحيم صدقت يا رب العالمين إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على محمد النبي الأمي وعلى آله وأصحابه وأزواجه وأهل بيته أجمعين يا رب صل وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم هو الحبيب الذي ترجى شفاعة لكل هول من الأهوال مقتحم ذوالقعدہ کی رات 1442 ہجری 9 جولا سن 2021 جمعی شام شنچر جی رات سنجے استاد مکرم استاد القرآن حضرت سائیں استاد قاری سلطان احمد صاحب جی فرزند ارجمند قاری عبدالحادی صاحب جی شادی خانہ آبادی جی خوشی جی موقع تے قرآن پاک جی وائز تکیر جو اہتمام کرائے ہوئے ہو مغرب جی نماز کا وٹی علماء خاص کرے ناتی حمدیہ کلام پیش کرنے لائے نات خوان حضرات آیا بہترین انداز میں پانجے سونے آواز میں حمد باری تعالی آقا صلی اللہ علیہ وسلم جی شان میں اصحاب کرام جی شان میں تاکہ بہترین انداز میں انہوں نے بدھائیو مجھے پانے گھر جو مسئلہ ہمارا سکر جے پاسے جو ماں کے رات دیر سوارو لنو رات جا بتھی ہے یہاں بھی اڈائی اور لاؤڈ ویلو لگی اور یہ جمعہ بھی رڑیوں کرے پڑھائیو گلے صفحہ مکے رات جے بند کر چلے بکلا کو کل نڈر کئی آوری سجوری مدرس میں مہمان جو جمعے جو دی ہے چلو منجن وائزتا بدان نوا مسلمان نہیں بس جاتی حضور انور صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا النکاح من سنتی فمن رغب عن سنتی فلیس منی وفی روایت النکاح من سنتی فمن یعمل عن سنتی فلیس منی بان فرمایا نکاح ماں محمد کریم جو عمل نکاح ماں محمد کریم جی سنت جو مجھے سنت کا مہ موڑی نو موجو نا من احیا سنتی عند فساد امتی فلہو اجر 100 شہید
मदीने जे मीर फरमायो जेको मुंहिंजी हिकिड़ी सुन्नत खे ज़िंदह कंदो अल्लाह 100 शहीद जो सवाब शहादत केॾो मक़ाम शहीद जे खून जो कतरो ज़मीन ते किरंदो नाहे अल्लाह ताला शहीद जा सब ॾोह माफ़ करे पंहिंजो दीदारो कराए अल्लाह जन्नत ॾींदो हिकिड़ी सुन्नत अॼु चो मदीने जो मीर रोज़े में राज़ी थियो आहे अल्लाह अर्श ते राज़ी थियो आहे सब ॾाढा चओ सुभान अल्लाह ओ दोस्तो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दीन जे बुलंदी जे लाइ क़ुरान जे बुलंदी जे लाइ सहाबा पंहिंजा वतन तन मन धन पंहिंजा शौक़ सब छॾे खुदा जी ज़ात जो कसम मदीने जे मीर मिठड़े मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दीन जे बुलंदी जे लाइ जी तानात ख़ुरान ॿुधायो तांखे त ये सहाबा इन क़ुरान जे बुलंदी जे लाइ जिहाद कंदा कंदा नबी जे दीन जी तबलीग कंदा कंदा असां जे ज़िले सकर जे हिक कब्रिस्तान में रात मुंहिंजो उन ई ॻोठ में जलसो हो महबूब ॻोठ जे भरसां उते कब्रिस्तान में ॿिन सहाबन सगोरन जो कब्र कपड़ो खपण आहे मदीने जे मीर जे दीन जे बुलंदी लाइ हुन दुनिया के कुछ न मसअब बिन उमैर खुदा जी ज़ात जो कसम हाई लेवल जा लट्टा पाई हाई लेवल जी जुती हाई लेवल जी खुशबू ये भी तो मानो समझंदा त हज़रत मसअब बिन उमैर मदीने जे मीर मुझे मिठड़े मोहम्मद अरबी जो कलमो पढ़े वतन छॾे ज़ाल छॾे बच्चा छॾे हुजूर जे कचहरी में वेठो आहे नबी से मथड़े में मिटिया पेरड़ा उघाड़ा वेठो तो मोहम्मद करीम जे चेहरे के ॾिसे कपड़ा हन जंहिंखे चटियूं लॻल आहिनि ऐं कूड़ पातल आहे कूड़ कपड़ा बि न कूड़ जंहिंखे खचीअ जो उल्टा लगल हन साईं फरमायो मसअब पुट दे हवाले को ज़मानो तो हाई लेवल जा लट्टा पाईंदे हाई लेवल जी जुती पाईंदे खुशबू लगाए हलते मानू घर में समझदा त मसअब बिन उमैर तो वने जो हाल इहो तई जो तोखे कपड़ा त कोनन उन कपड़े जी जाइ ते तुझे जिस्म ते कूड़ पईया पुट इन हाल में मज़ो अचई दो अगर मसअब बिन उमैर रोई करे जे तो मुंहिंजा मोहम्मद मुंहिंजा सोहणा के अल्लाह जी ज़ात जो कसम उन कपड़न में एडो मज़ो न ईंदो हो जेडो कूड़ में मज़ो यार केड़ी गाल जो तो के कूड़ में मज़ो चे तो सही न का वधी के मज़ो केड़ो थींदो आ कचहरी मोहम्मद करीम जी में वेठो आ अखियूं मसअब बिन उमैर मुसाफिर जो हन चेहरो वज़ुहा वारे साईं जो ॾिसां तो इन का वधी के मज़ो केड़ो थो असां दुनिया जे लाइ था जियूं त दुनिया कमायूं घर ठाहियूं सॼो ॾींहुं सोच कई आहे त कीअं ठाहियां माल कीअं कमाया हलाल हुजे हराम हुजे माल ठहे बैंक बैलेंस हुजे खुदा जी ज़ात जो कसम सहाबा की इहो न हो नबी साईं कचहरी में साहब वेठा रंग सादरो त वार गुंडीदार चप वॾा अखियूं नंढियूं हिक रिवायत में नालो जुलेबी ॿी रिवायत में आयो त हज़रत साद रोए मदीने जे मीर आमिना जे लाल इमामुल अंबिया फरमायो साद छो तो रोई चई साईं 10 साल थी आ मां तो मोहम्मद करीम जो कलमो पढ़ियो अबो अमा छॾे आयुम ॿाहिरि छॾे आयुम ज़ाल छॾे आयुम रंगो सादड़ो आवार गुंडीदार चप वॾा अखियूं नंढियूं शादी शकल का भी औरत मूंसां शादी करण जे लाइ तयार न थई को भी माण्हू मूंसां मिठी नथो करे रोआं थो हिते मां कंहिंखे नथो वणा साईं जन्नत मिलंदी अलाए न जन्नत जूं हूरां त तमामु हसीन ऐं जमील मां
काल रखी इते के न तो नबी से फरमायो जन्नत जी हूर एडी सोनिया जो दुनिया में ये लियो पाए तो सजी दुनिया रोशन सुओ तो चले नबी जन्नत जी हूर जी तुक एडी मिठिया जो हिय तुक उछलाए समुंड में तो माखी का वधी का मिठो थी जंहिंजी तुक एडी मिठिया वो पाण केडी न मिठी हुंदी सुभान अल्लाह चवंदा जो ये मुफ्त में मिलंदी बस अंधन जी खैरात न नमाज न रोज़ो दाढ़ी पूरी वेठो आसान थी त मस्जिद खाली आ होटल भरियल आ खुदा जी ज़ात जो कसम ये मिलंदी हुजूर फरमायो पुत्र घबराए न तोखे मां मोहम्मद करीम जे कलमे पढ़ण जे करे अल्लाह जन्नत ॾींदो जन्नत मिलंदई ओ सद अल्लाह तोखे एॾो त हुस्न ॾींदो जो ॾिसण वारा हैरान थी वेंदा सद घबरा न तोखे मां मोहम्मद करीम जे करे रब जन्नत ॾींदो पर जन्नत में 72 हूर जो अल्लाह घोट कंदी न तो जे सुभान अल्लाह जो सुभान अल्लाह अरे 12 जान थे 12 का बोवा थी तो जे सकरात वाले में यासीन पढ़ना मरे ना उठे 12 मिनट बस जेके जागो था जो सुभान अल्लाह चंगो भला जेके निंड पिया वो हथ करो तमारे सा जागे वाले वाह जवाना खुदा जी ज़ात जो कसम साईं फरमायो पुत्र घबरा न अल्लाह जन्नत ॾींदई जन्नत में 72 हूर जो रब घोट कंदी शादी कर हां शादी कर आगे भी शौक थीनो जवान के थीनो पर थीनो दई कराला भी चंदा हुजूर फरमायो पान फरमायो घबरा न शादी कंदे न सही पान फरमायो मदीने जे ॿाहिर हिकिड़ो सहाबी आ उन जो घर तई पंहिंजे ज़मीन में बागन में साद वञ उनखे मां मोहम्मद करीम जा सलाम ॾे ऐं वञी चवेसि त मोहम्मद मूंखे तुंहिंजी धीउ जो घोट करे वरी जो रंग सादो थींदो आहे वो वरी तबियत जो भी सादो आहे हिते लाइ वरी उबतो करूं ना रंग सादो त लय वरी रंग सादो गुसरे नी करे हलंदो ॼण सॼे थलीअ जो मालिक रंग सादो टपानी थो वञे पंहिंजो पाण खे चए थो वाड़े वा साद भॼंदो दरवाज़ो खड़कायो निकिरी आयो दरवाज़े खां अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम मांखे सुञाणे थो चई हा सुञाणे थो मोहम्मद करीम जो सहाबी चई नबी साईं तोॾे मोकिलियो अथई तोॾे सलाम ॾिना अथई मोहम्मद तुंहिंजी धीउ जो मूंखे घोट करे नथो चए हिते जो चओ त धीअर उथारियो त सभु कावड़िया वेठा मुले जो छा वञे क़यामत वारे ॾियारे चङा भला टंगिया पिया हूंदा को ज़ाल जे केस में को धीउ जे केस में को पुट जे केस में को माइट जे केस में घोड़े पाड़े जे केस में टंगिया पिया जेका जा पैसा खाई हो ईअं टंगियो पियो हूंदो ॾाढियूं त वॾियूं पर पैसा हड़प उधारा वठे त ॾे ई न क़यामत जे ॾियारे किताब खुलंदा टंगिया पिया हूंदा मदीने जे मीरा मिना जे लाल इमामुल अंबिया जा सलाम खणी चोस्तो मोहम्मद करीम मांखे तोॾे मोकिलियो तुंहिंजे न्याणीअ जो घोट करे रंग सादड़ो वार घुंडी दर चप वॾ अखियूं नंढड़ियूं चई यार हिनखे त घर ई कोन्हे को दिल में ख्याल कई मां न्याणीअ सां त सलाह कया हुनखे चई यार तूं हल मां चवां थो अंदर जो वयो
न्याणी द दरवाजे ते बीठी कम पई करे बाहर गालान प्या बुधे पई अल्लाह अल्लाह जिए जो घर वयो न्याणी चयो बाबा केरो हो चई अम्मा मोहम्मद मुस्तफा जो न्यापो आणी दरो हो बाबा छा पियो चयो चई अम्मा मां तोखे छा ॿुधाया न्याणी चयो सो अबा भली न ॿुधा पर मां त ॿुधी वरतो बाबा इनके छा चई अम्मा मां चयोमांसि तूं हल त मां अचां थो न्याणी जी चवे बाबा फैसलो कंहिंजो खणी आयो हो चई अम्मा फैसलो मोहम्मद करीम जो खणी आयो हो न्याणी जी चवेसि मुंहिंजा बाबा साईं भला क़ुरान विसरियो अथई छा अल्लाह फरमाए थो वमा कान लिमुमिन वला मुमिनतिन इज़ा क़ज़ल्लाहु व रसूलुहु अमरन अन यकून लहुमुल खियरा रब तो फरमाए ऐ भी मोमिन मोमिनानी जे अॻियां अल्लाह जे रसूल जो फैसलो अची वञे तो उनखे मोटाइण जो हक़ ई न आहे बाबा वञो हे अल्लाह जे रसूल जो फैसलो हो ओ अम्मा रंग सादो वार गुंडी धर न्याणी थी चवे मुंहिंजा बाबा उन जे रंग खे न ॾिसे हा उन जे शकल खे न ॾिसे हा उन जे घर खे न ॾिसे हा बाबा ॾिसे हा त उनखे मोकिलण वारो केरु हो मां केॾी नसीबनि वारी मां पंहिंजे सहेलनि खे चवंदमि अरे तुंहिंजो घोट तुंहिंजे पीउ मोकिलियो तुंहिंजो घोट तुंहिंजे चाचे ॻोल्हियो तुंहिंजो घोट तुंहिंजे भाउ ॻोल्हियो मुंहिंजे घोट ॾे त नज़र कयो मुंहिंजो घोट मोहम्मद पाण चूंडियो आहे नथो चए सुभान अल्लाह बाबा वञ कहिड़ो बि आहे कारो आहे अंधो आहे मोहम्मद चूंडियो आहे मूंखे क़बूल आहे वञ बाबा माना जिब्रील को फैसलो न खणी अचई वमा कान लिमुमिन वला मुमिनतिन कंहिं बि मोमिन मोमिन जे अॻियां अल्लाह जे क़ुरान जो फैसलो अची वञे मोटाइण जो हक़ न आहे असां हदीस ॿुधंदा आहियूं पोइ छा चवंदा कहिड़ी हदीस मूंखे ईंदियूं ईमान हले जो मोमिन जो कम ई न आहे जो को हदीस ॿुधाए ऐं उनखे चवे त बाबा अहिड़ियूं हदीसूं मां पाण पढ़ंदो न चओ जेको हदीस ॿुधाए उनखां ख़ुदा जी ज़ात जो कसम मञ क़ुरान ॿुधाए उनखे ईअं न चओ आओ तूं मौलवी मां बि पढ़ियल आहे ईअं न चइजांइ जो रब ऐं अल्लाह जे रसूल जो फ़ैसिलो अची वञे त अखियुनि ते रखण जे लाइ तयार इनखे ईमान चइबो आहे भजन तो हे जो वियो सादरो नबी से फरमान पुट दे खबर शादी हुकम थियो सही बात तो तुझे फैसलो करी हूं मां से माके जे तू हल त मां चाहतो पाण फरमान जवाब त न चई सही ना 5 मिनट न गुजरिया वो वडेरो भजंदो आयो पर ही अचे पियो पर रोंदो पियो अचे नबी से फरमान तू आना मुझे फैसले के मोटाए रोई करे चवे तो सोना माके केड़ी ताकत आ जो मां साईं जो फैसलो मोटाया तवां जो फैसलो मुखे त कबूल पर मुजी न्याणी निमाणी के कबूल अल्लाह अल्लाह अया जो लिसंदा सादरो थो पान फरमायूं सद जी मुजा सोना शादे लाए रोए हाने त कम थी वई रोई करे चवे तो सोना रुपयो भी पैसो कोने खीसा खाली आहिनि मोकल दे ओ मुजा साईं मां पंहिंजनि माइटनि ॾे वञा कुझु पैसा वठी अचां न कपड़नि जा पैसा न काबीन जा पैसा हुजूर फरमायो यार तुंहिंजो पीउ काफ़िर अम्मा काफ़िरानी ॿाहिरि काफ़िर कंहिंसे अम्मा खे इलाज कंदुमि मां बटंदो मांस उधारा घुरंदो मां समर ॾींदी अल्लाह अल्लाह हुजूर फरमायो ना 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 ओ यार घबराना तुझे शादी जे पैसनि जो बंदोबस्त मां मोहम्मद कयां थो न तो चए सुभान अल्लाह अया तो सालामाना जो थोड़ी जी करे थो अल्लाह खैरा हां बिजली आ गई हां ए खुदा जी ज़ात जो कसम चो मोहम्मद जी कचहरी वेठी जो सखी वेठा तहां अंदर थोड़ी है जो तहां सुभान अल्लाह जी सखाना था कि पैसा थोड़ी तो घुरा सुभान अल्लाह तो घुरा है
खुदा जी ज़ात जो कसम अबू बकर जी मुझा सोना चो अबू बकर सिद्दीक सखी सॼो माल मोहम्मद घुरियो अची नबी साईं जे कदमनि जे मथां घोरे छॾियो हुज़ूर कपड़ा फाटल चुतियूं लॻल वो ज़मानो हो 70,000 दिरहम ऐं 11 दुकान कपड़े जा मके जी बाज़ार में तोखे हिकिड़ो किराने जो दुकान आहे त निल ते टोप अथई हिते तो घुमे मां दुकानदार चुंगजी अथई त बि माण्हू खे हथ ॾियण जे लाइ तयारु न आहे 11 दुकान कपड़े जा मोहम्मद चंदो घुरियो खुदा जी ज़ात जो कसम हिते न हिन मदरसे लाइ जो चंदो घुर न त पोइ छा चवंदा मदरसे ते कब्ज़ा त वरी हाणे मसले लाइ कुझु ॾियो जे जो मसलो सुनी आहे छा तूं पंहिंजी ख़बर छा आहे वञी ॼाणनि ॿिया पाण ॼाणनि मरणो हर कंहिंखे तुझे न तुझ में लाइ चाहे तालिब मुसाफिर पढ़नि था मदरसे में वरी 5 हुजनि या 10 हुजनि मोहम्मद जा महिमान अभी से तालिब अबू जा महिमान अथव ओ थरली वारो कहिड़ो मां वाइस कया मुंबई त तव्हां आहियो पक्का तो ही त तव्हांखे आहे सिर्फ़ कोन्हे अल्हम्दुलिल्लाह थरली हाशिम पंहिंजे ॻोठ जी ॿाहिरि मुल्कनि में बि सूबे बलोचिस्तान में या सिंध में कुंड कुंड में वेंदो आहे मां चयो असांजो ॻोठ थरली हाशिम उहो ॻोठ आहे जो मुसलो बि हिकु आहे ईद बि हिकु आहे त जुमो बि हिकु जमायत बि वाहिद आहे तो ही जिंदगी गुज़री वई आहे मता को भेण दे जाने शेख बि नहीं ऐं क़ुरान त बेंद बि न मिलो वाइद जा पैसा तालिबन ते ख़र्च कंदो आहे नेकी नथो कयां बाजी शुक्र थो कयां मां अल्लाह जो मां उन अमीर जो पुटु आहियां तव्हांजे साम्हूं आहे त मुंहिंजो बाबू ग़रीब 40 तालिब मुसाफिर उस्ताद जी पघार 11,000 वाइज करे ईंदो आहे वरी ॾिसंदो आहे मदरसे में तालिब पढ़ंदा ॾिसंदो आहे दिलि ठरी पवंदी आहे ख़र्च हुन ॾे कंदा हा सुबह जी मानी घर में मुझे ज़ाल उन्यानी बचाए अर्ज़ तो क्या त तालिब नबी जा मेहमान अथई तालिबन जी खिदमत कर तहां थरली वारो घुमंदा हो तहां जा पेर रोड ते हूंदा पर तालिबन जे तहां जे थरलीअ जी घिटन में घुमंदो आहे न तने जा पेर घिटीअ ते न हूंदा आहिनि नूरानी मलाइकनि खे रब चवंदो आहे त पंहिंजा पर विसायो त मुंहिंजे क़ुरान वारा तव्हां जे परनि जे मथां तालिबन खे पंहिंजो ख़ैर कर खुदा जी ज़ात जो कसम मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमायो ऐ तालिब मां मोहम्मद जा मेहमान अथव मेहमान तालिब तालिब मदरसे तालिब जी ॻाल्हि खुली आहे मां तालिब जो वाक़ियो पियो खणा हिकिड़ो मदरसो हिकिड़े माण्हू मदरसो कढियो नंढड़ा नंढड़ा तालिब हूंदा वो नंढड़ा नंढड़ा तालिब वो वीचारो ॼट हुयो आलिम न हो पर मदरसो कढियो पढ़ियल न हो जीअं जो मदरसे में अचे छोरा नंढा नंढा बि खर बाबा अची वियो खर बाबा तो वो पढ़ियल न हो ॿियनि को खर छा आहे तोखे छोरा लाइ चवंदा गॾो बाबू अची वियो गॾो बाबू चई मूंखे गॾो था चओ अरे पिनीरनि खे करायां मानियूं छाबुण तेल अची कावड़ लॻसि डंडो खणी चई छोरा निकिरो अरे मदरसो मां लाइ मूंखे गॾो था चओ कावड़ अची तंहिंजे करे साईं फरमाईंदा साईं ॿेर वारनि जी ॻाल्हि आहे कंहिं बुज़ुर्ग जी हिकिड़े वॾेरे चयसि साईं मां मदरसो कढां साईं ॿेर वारनि फरमायोसि पुट न तूं मदरसो न कर वरी ॿियो हिकिड़ो मोरे साहब आयो न चयो साईं मां मदरसो कढां पाण मदरसो वञी कढ मां बि तोखे चंदो थो ॾियां ॿिए चयोसि उहो वॾेरो हो पैसे वारो हो वो त चइबो मां मदरसो कढां तव्हां हुनखे झलियो हे मुला आयो ॼण रुपयो बि कोन्हे हिनखे तव्हां चओ मदरसो कढो पाण फरमाए पुट हे मौलवी हो आलिम हो मदरसे में पढ़ियो हुननि खे तालिबनि जो क़दुरु हो इन जे करे तालिबनि जो ख़्यालु करिया हो वॾेरो हो ॼट जीअं अचे हा मदरसे में ॾिसिया तालिब गोड़ था कंदा नंढो खणी सभिनि जो पुठियां रहंदो ईमान हलियो वञे सा तालिबनि जी इज़त में ख़बर न ई न छोरा भेणा अहिड़ा तेड़ा खुदा जी ज़ात जो कसम खर बाबा छा कयो नंढो खणी सभिनी खे बजाई चए थो ॾिसां थो दरा जो सुतो पियो आहे क़यामत क़ाइम थी
फैसलो पियो वञे मुंहिंजे लाइ फैसलो थियो त जहन्नम में वठी वञोसि जॾहिं मलाइकनि मांखे कीलियो जहन्नम में ॾिसां थो त नंढड़ा नंढड़ा तालिब टोपियूं मथनि ते अथनि मदरसे जा तालिब भॼंदा आया मलाइकनि खे पिया चवंदा न असांजे घर बाबा खे छॾे ॾियो जहन्नम में न वठी वञोसि मुंहिंजे बाहुनि खां चुभड़ी पिया को जंघुनि खां चुभड़ी पियो हिनखे जहन्नम में न वठी वञो छॾियोसि के शिरक भरे उथुमि ॾिसां त क़यामत त कान्हे पर ख्वाब ख़ुदा जी ज़ात जो कसम हिक तालिब जे दरवाजे ते घर वियो हलो कॾहिं चओ जीअं वणे वधी अचो पर हलो मुंहिंजे मदरसे में क़ुरान पढ़ो हिन मदरसे जे परे पासे को हुन मस्जिद जे परे पासे को भला करके मोटाइंगो मोटो ओए जेके मदरसे में सुबह जो तालिब कुरान खोले पिया कुरान पढ़न अल्लाह सा कचहरी दा कर अल्लाह तो फरमावे न बचड़े के कुरान पढ़ के करे थलिए जे सली गोटो अज़ाब टारच मामूली गाला अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह ताला नो सब सामान खणी आयो जेके रब जा सलाम मिलिया सलाम बेठो नबी से जे कचहरी में सजो माल खत्म करे छने जिब्रील आए चई से अल्लाह मांखे मोकिलियो आ त अबू बकर सिद्दीक के मां अल्लाह जा सलाम दे आई चवेस अल्लाह तो चवई त अबू बकर रब तो चवई त राज़ी या नाराज़ छो को ज़मानो हो 11 दुकान कपड़े जा मक्के जी बाजार में वो ज़मानो हो अबू बकर वो ज़मानो हो तो के 70,000 दिरहम घर में पया हो अजो दुकान वया अजो पैसा वया अजो तुझे जिस्म ते कपड़ा चत न हणा राज़ी आया नाराज़ अल्लाह अल्लाह धरणी आज़म जा ग़ैरतमंद मुसलमान अबू बकर सिद्दीक रोई करे चवे तो सुना अल्लाह जे रसूल जे इश्क में ए कपड़न के टाकियूं लगलन पर जे अल्लाह जे रसूल जे इश्क में जान के लगल हुजना तभी राज़ी हो जा तो के बाने वाले जा सलाम आई दाता रब्बानी दो बहुत सलाम साहबा एटा कढो सभनी कढया 600 दिरहम थिया 600 हजरत अली साईं जो सखी वेठो बाण फरमाए 200 काबीर ने 400 खरीद मक्के जी बाजार में मदीने जी बाजार में उठिया कपड़ा हगो सही किशु कदो कोनी ट्रपली नो कोनी सादरो पाण के पाण जे वाले आसा त तुजा भाग ज़ाल त मिली वई पर ज़ाल जे लटन जा पैसा भी मिली बेटा इराइने बच बजा जीअं वयो मदीने जी बाजार गरीब चुकाईंदो घणो आ वठंदो थोरो आ चुकाईंदो अलाए घणे मन 5 रुपया रहा त थे ऐं हे जो पेटी व्याजी व्याज खाई पेट हिते खुदा जी ज़ात जो कसम ये पुछना ना है बस रियात भी न घुरंदा न गरीब रियात बो घुरे हज़रत साद रज़ी अल्लाह ताला नो पियो चवे त 5 रुपया घट थियन चंदे जो पैसो मिलियो आ फी सबीलिल्लाह माल सामान घणो थे ऐलान थे मुसलमानो हलो मदीने जे मीर घुरायो आ जिहाद जे मैदान ते ओद में हज़रत साद तो चए पांजो पान के पण सद घर भी को नहीं यार ज़ाल काथे रहींदो छड ख्याल शादी जा वठ तलवार हल जिहाद ते चले शादी के करे शादी अजय भाई पीछे घर का दे रही पैसा सही डंडे जा पैसा सिद्धो वयो तलवार वरते बुधो सिरह वरते तलवार सिरह और वडो कपड़ो वरते बुट बंद कारो कपड़ो ये बंद कई चलो क्यों जाए हथन कारा सभा हथन दे भी सिरह जाए हथ में तलवार ही कंदो पियो थे परे काम यार जतो जो सरदार थई न यार तुझन जो
न यार शेखन जो को वडेरो आ पर मुझो सुहणो अली शेरे जली हक जो अली हैदर शेरे बबर फाते खैबर असदुल्लाह करमल्लाह चवे तो ना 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 यारो एक एक कबीले जो सरदार न थे ए अल्लाह जी रहमत जो फरिश्तो आज को तहां जे मदद लाए आयो थव जंग जिहाद शुरू थियो नबी साईं जो चाचो हमजो शहीद थियो कन कटियूं नकु कटियूं चप कटियूं सीनो चीरियूं मोहम्मद पांजो डंदो मुबारक शहीद ओहद के मैदान में टोकरो पातला तो के जा तक लगवा तो दीन इस्लाम में हो ना जिहाद कंदे कंदे शहीद थी वियो कंदे साईं जो आया आंगरन में सुनानो सही तो सादा ये जो करे मुट्टे जो तो वाकई हुजूर पुरनोर खणी करे पांजे गोद में मोहम्मद सुमारिस शहीदों ने समी नबी सही गोद में दिसी करे मुझो मोहम्मद रोई वेठो वरी मुझो साईं मुर्गी पयो सहाबा चवंदा या रसूल अल्लाह साईं रो न उछो अल्लाह अल्लाह मदीने जे मीर फरमायो मुझा बचड़ो 11 साल थी वियसि मुझो कलमो पढ़ियई अबू अम्मा छॾे आयो वतन छॾे आयो 11 अंगल इए पियो करे जीअं पुट पंहिंजे पीउ सां अंगल कंदो आ त बाबा शादी कर यार शादी वारो कम भी थी गरीब हो पर वडेरे जी धी मिलियसि यार पैसन लटन कपड़न जा पैसा भी मिली वियसि यार शादी जा शौक छॾे करे हथ में तलवार खणी सिरिया उन्हनि पैसन मां वठी करे ओद जे मैदान में आयो पुट हिन जे जुदाई मां मोहम्मद करीम खे रोआरे ॿुधो साईं भला मुर्गियो उथो अल्लाह अल्लाह मदीने जे मीर फरमायो पुट मां मोहम्मद करीम खे ॿुधियो अल्लाह करीम मांखे न करीब जी जन्नत ॾेखारी सुहिणा तुंहिंजे न सादड़े सहाबीअ जी हीअ जन्नत अथई अञा जो ॾिसां थो न जन्नत मां पूरू निकितियूं जेके चवंदियूं पियूं अचनि असांजो घोट अची वियो असांजो घोट अची वियो असांजो घोट अची वियो हुज़ूर फरमाया मां रोई वेठुमि मां खिली पियुमि वारे वा मुंहिंजा क़रीब साहबी हिते हिक छॾई अल्लाह जन्नत में 72 हूर जो घोट कयुसि नबी से मोहब्बत की निकाह हुजूर जी सुन्नत परणायो पंहिंजा छोरा परणायो पंहिंजो न्याणी मोहम्मद जे दीन से मोहब्बत कियो सोना मोमिन तॾहिं थींदा मां रब तॾहिं मोहब्बत कंदो मञे तो मोहम्मद जे तरीक़े सां मोहब्बत कंदो सहाबा हुजूर जे इशारे ते ये तो माण्हू अॻ में हिक ॿिए खे मारींदा हुआ न्याणियूं ज़िंदा पूरींदा हुआ पर मोहम्मद जी खुदा जी ज़ात जो कसम मोहब्बत में आया उहे माण्हू पंहिंजे न्याण खे निड़ ते चुमी ॾींदा तंहिंजे करे पंहिंजी शादियूं पंहिंजूं गमियूं हुजूर जे सुन्नत सां मल्हायो तहां जॾहिं बि शादी कयो त ईका साउंड न हुजनि साईं सुल्तान जे घर में मां सम्झा तो हफ़्तो खन कयां त एक ईको साउंड हलंदा हूंदा हिन जे घर में शादी थी थिए पाड़े वारनि जी नंढ पिटाई ईको साउंड हले थो 500 रुपया होॾो ग़रीब आहियां हुन मां ग़रीब हाणे खाने लाइ वेलो कोन्हे ईको साउंड पियो हलंदो चाचा ने मामन सूद आईंदासीं मामा सां खाए ई कोन्हे चाचा लेकिन सीधे चाचा ने मामन सूद ईंदो कयल नबी साईं जी सुन्नत जे मुताबिक हलो हुजूर सां मोहब्बत कयो मोहब्बत जी तकाज़ा ई आहे मोहब्बत जी तकाज़ा ई आहे नबी साईं फरमायो औलाद ॼमे तव्हांजे मथां हक़ आहे त हुन जो सते ॾींहं ते पतो बि कूड़ायो तोहर बि कराए अरे छोड़े
दिनो वंदो आला सामी वठाऊं तो हर जो घर जो पाए हकानी साहब रहमतुल्लाह तो हर सत्य दिए जकर अली जे घर में जने बच्चा जावत मोहम्मद पाण आयो मथो भी सते नी दे कूड़ियों तो हर भी पुटन जो करायो नालो भी रखियो मथे ते तारुओं ते खार का चबारे रखियो वात में मोहम्मद पाजी लिब मुबारक विधि नालो हसन रखियो बे जो हुसैन रखियो सते नी ते बछेला बछेला मोहम्मद जे लाए पाण कोठा इते से वाणन वारी शर्त हकीको न था कयो वो छोरो पियो लोड़ी हकीको क्यों नालो भलो रखो कुरान जी तालीम दियो यो हक्का जने वलो थे शादी जे लाग जो हाने अब्या माते हक्का जने शादी करायो जे ना छोरी को गोडो थियो या छोरे को गोडो थियो तो सजो पीमा जी गिचे निकाह मसा निकाह जे कोन हुजूर फरमाता निकाह ढाल था ये ढाल के जरिए मानू पाजी तलवार का गोली का हिफाजत करो पाजी जिस्म दी मान फरमाए जे निकाह थियो न तब गुनाहन का ढाल त गुनाह जो इरादो ही नहीं अजो अजो को नबी से सुन्नत के मुताबिक जिंदगी गुजारी असां दुआ था कयूं त साईं जे घर में अल्लाह बरकत फरमाए मुझे माल में रिज़्क में उम्र में सेहत में अल्लाह ताला ने शादी के खाना आबादी बनाए तरफैनी मोहब्बत नसीब फरमाए घोटे कुंवर जी मोहब्बत नसीब फरमाए अल्लाह ताला ने घर के आबाद करे या न्याणी जेका आदि मोहम्मद और सजी न्याणी या एक के मूसा रहंदी या भी तालिब जी मानी बचे बेचारी खिदमत में एकड़ी ने एकड़ी न्याणी मुके नी ना के साईं वरी नंढी हुंदी त पो मुझे घर तालिब जी मानी पचंदी खिदमत कंदी वली वली थींदी हुंदी वरी बेचारी पाया घर आबाद कंदी असां दुआ था कयूं त अल्लाह ताला हिन न्याणी जो भी घर आबाद करे घोट कुंवर जी पाण में अल्लाह ताला मोहब्बत नसीब फरमाए अल्लाह ताला ने घर के आबाद फरमाए मां दुआ करां तो ये शे जो दबो पयो पर दुआ करां पो वेठा हो जो सभनी के अदो सुबराए दी बोले अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना मौलाना मुहम्मद नबी या अल्लाह ने घर के आबाद फरमा बरकत फरमा या अल्लाह तू बीमार के शफा दे कामिल आजिल मुस्तमिर संजय उस्ताद मोहतरम हजरत सैयद कारी सुल्तान अहमद साहब के सेहत कामिल आजिल मुस्तमिर नसीब फरमा या अल्लाह ने घर के आबाद फरमा दोस्तन अब्दुल लतीफ साहब जी ऑपरेशन अल्लाह साईं मुझे ऑपरेशन आसानी सां थी वञे पंहिंजे ॿारनि जो आराम फरमा या अल्लाह तू सभिनी बीमारनि खे शफ़ा ॾे या अल्लाह तू असांजे पुट जी हिफ़ाज़त फरमा या अल्लाह हिन मुवहिदनि जी हिफ़ाज़त फरमा थरली वारनि जी हिफ़ाज़त फरमा हिन ॻोठ जे मदरसे खे आबाद फरमा मस्जिद खे आबाद फरमा ऐं ॻोठ में साईं उस्ताद मरहूम उस्ताद गुलाम सरवर साहब रहमतुल्लाह अलैह रहमतुन वासिया नव्वर अल्लाह मरकदहु अल्लाह उनजे क़ब्र खे जन्नत जो बाग बणाए हिन ॻोठ में इदारो रखियो हिन में अलाए केतिरा सभई हाफ़िज़ निकिरी आहिनि अल्लाह उनजे क़ब्र खे आबाद फरमा उस्ताद अली हसन साहब रहमतुल्लाह अलैह जी कब्र के आबाद फरमा उनके जन्नत में जायूं दे से गुलाम रसूल जतोई साहब रहमतुल्लाह अलैह या अल्लाह उनके भी जन्नत में जायूं अता फरमा जेकी भी असां गोठ जा दुनिया जो जान छड़े विया या अल्लाह असां अजीज अकारिब खास करे मुझो अबू अमर अल्लाह उनके जन्नत में जायूं अता फरमा उनके कब्र के जन्नत जो बाग बनाए वो इनके सब्र तौफीक अता फरमाए सबने के एड़ियों खुशियों नसीब फरमाए जियां जो ये साईं सुल्तान अहमद साहब के खुशी तो नसीब फरमाया उनके घर के आबाद फरमा शादी के खाना आबादी फरमाए सल्लल्लाहु तआला अला खैर खल्क़ी मुहम्मद।